रिकॉर्डिंग स्टूडियो कोलाची। मिक्स बाय कुमार अंकुश। झरिया तू तो अइबे बेरी बेरी महाजा मिली पारासा में करू जनी देरी भैरव ना डाई नर बरवा तोर जोरा न रोनिया रे हरदी प्रतापपुर न दस कौर बस गाँव रोनिया रे चौतरवा कलाची के लइका तोरा पेन्हाई झुलनिया रे हरपुर पुराना के लइका तोरा पेन्हाई झुलनिया रे हरपुर पुराना के लइका भारत म्यूजिक फिल्म्स। पुराना के लइका पेन्हाई झुलनिया जुहुरा पकड़ी भावल धारा न मरिया रे तौला चार घरवा में पेन्हाई घरिया संदीप मुमताज नारद धनंजय कहेला रनिया रे विवेक मन अंकुश चंदन कहेला रनिया रे लक्ष्मीपुर बेलवा के लइका